त जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप सब मन ह? आशा करत हव कि आप जम्मो संगवारी मन अच्छा हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, आप मन ल आज मैं ह एक नंबर चीज दिखाने वाला हव। आप मन देखहू ना, त आप मन ल लालच आ जाही, काबर के मोला तो बहुत ही पसंद हे। अउ आप मन ल पसंद हे कि नहीं, आप मन कमेंट करके जरूर बताहू। त चलो, आप मन ल मैं दिखात हव। एदे देख सकत हव संगवारी हो, बहुत ही टेस्टी टेस्टी मस्त ताजा तोड़े हुए बेर हे। एमन ह ताजा हे संगवारी हो, अउ एला धूप म हमन सुखाए हन ना, त बहुत सारा ह इला गे हवे। कल अम्मा मन ह गे रिहिन हे ना गाँव, त वहीं से लाए हवे। अउ अब मैं ह एला खात हव। त काला काला लालच आइस हे हमर बेर ल देख के, कमेंट करके जरूर बताहू। अउ काला काला बोइर खाना पसंद हे संगवारी हो? मोला तो बहुत पसंद हे। अउ मैं खा के अब देखत हव एखर स्वाद ह कइसे हे, खट्टा हे कि खट्टा मीठा हे। गाँव के बोइर ए, हमर गाँव म तो नइ हे, खेत डहर जाबो कोनो दिन ना, तब आप मन ल मैं दिखाहूँ बोइर के पेड़ म संगवारी हो। ओ बार के वीडियो म, पिछला बार के वीडियो म आप मन देखे होहू, बोइर वाले हमन बनाए रहेन संगवारी हो, त बोइर ह कच्चा कच्चा रिहिस हे। अब जाबो ना, तब आप मन ल मैं दिखाहूँ। फिलहाल एला मैं खा के बतात हव कि एखर स्वाद कइसे हे। त संगवारी हो, बढ़िया हे, खट्टा मीठा हवय, मीठा भी नइ हे, थोड़ा कच्चा हे ना, एखर नाम से खट्टा लगत होही। अउ जो बाकी पके पके हे ना, ओला मैं ह एक ठा पके वाले खा के देखा हूँ। ए अच्छा हे, जो पके हे ना संगवारी हो, वो ह मीठा हे, अउ जो कच्चा हे ना, वो खट्टा मीठा लगत हवय, त अच्छा लगत हे। अब मैं ह जात हव एला नमक म खाहूँ। त काला काला बेर खाना पसंद हे, कमेंट करके बताहू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।